आयुधपूर्णचन्द्रवदना प्राणेश्वरानन्दिने सम्पूर्णा परमोत्तमां प्रतिकलां विद्यापतीं भारतीं श्रीचक्रप्रियबिन्दुतर्पणपरां श्रीराजराजेश्वरी ओम भगवती नमः श्रीराजराजेश्वरी नमः श्री महाकाली महालक्ष्मी महासुती सर्वकन्याशिकाय जगन्निकाय त्रिगुणात्मिकाय दुर्गादेवी नमः ध्यानं समर्पयामि पुष्पासनम् ओम भोस्मि समानानां जलामि वसुर्जहाय मन्दं वरिष्ठामि ओमागश्चाभजासने स्थिरो भवेर्वङ्गासुभवपादवर्ण प्रथमवासुवदस्मरेः पुरीकवाहासनाथे पुष्पं समर्पयामि पादयोर्पाद्यं समर्पयामि हस्तयोरर्घ्यं समर्पयामि मुखेराचमनीयं समर्पयामि शिरभागे शिष्णानीयं जलं समर्पयामि अधपयस्नानं नोपयः पृथिव्यां वयो गदीपयो दिव्यन्तरिक्षे वयोधाः वयस्वतीः परिसः संसमर्यां भगवती नमः वैष्णानं समर्पयामि वैष्णानां शुद्धोदकस्नानं शुद्धाचमनीयं जलं समर्पयामि कृष्णानमो दधिग्रामो आकारः कृष्णो आकारः कृष्णो शिवाजिनः सुरभिनो मुखाकर्णाय पितारिगत ओम भूर्भुवस्व भगवती राजराजेश्वरी नमः स्नानं समर्पयामि कृष्णानां शुद्धोदकस्नानं शुद्धाचमनीयं समर्पयामि कृष्णानं ओम गदाम्यं चेकटं सजोनिर्देशतो गणपसधामानुभवमावहमादिस्वाहा कटं त्रिभवक्षिभियम्मा मृतङ्कृतभावानः पिबतपसां पशापावानः पिबतां तक्षभिस्वाहा दिशः प्रदिशादिशो विदिशौ दिशो दिव्यः स्वाहा कृष्णानं समर्पयामि स्नानां शुद्धोदकस्नानं शुद्धाचमनीं जलं समर्पयामि ओम मधुपादारताय ते मधुक्षरन्तशन्धवः माधुविघ्नः सन्तोकदे मधुमतस्मृतोकसोमसुपाठ मधुरजः मधुजोष्णः पिता मधुमानो वनस्पति मधुमासुसोजः माधुर्गावो भगवन्नः मधुस्नानं समर्पयामि कृष्णानां शुद्धोदकस्नानं शुद्धाचमनीयं जलं समर्पयामि ओम अपाकुरसमद्वयसगुं सूर्ये सन्तगुं समाहितं मामपाकुरस्योऽयपुष्पम्बो गृहामि तं भूयामि गृहीतो चिन्ताय द्वाष्टङ्गृणामे खलेजो निरेन्द्राय द्वाष्टमम्मा तेजो शिशुक्रमसमृद्धामनामास्प्रियं देवानामना इष्टन्देवयजनमसि शर्करास्नानं समर्पयामि शर्करास्नानां शुद्धोदकस्नानं शुद्धाचमनीयं जलं मे पर्णश्रुति अवमर्यादितत्वामस्मर्याचमनीयं जलं समर्पयामि गन्धोपञ्चपञ्चामृष्णानवो पञ्चन्त्यः सरस्वतीमपि यन्त्रिशिरोदसः सरस्वतीर्पञ्चधा सदेशीभौष्मिता तेन श्वेता मधुना स्मृतां स्वेजे वेदनमदामृतमेः ओर्ष्वती वयसाठिन्वमानास्मान् सैते वयसाभ्य उपरिस्वामिपञ्चामृष्णानं समर्पयामि पञ्चामृष्णानां देशोदकस्नानं शुद्धाचमनीयं समर्पयामि गन्धोदकस्नानम् ओम गन्धर्वस्वापसोः परिददातवसुष्याश्चेजयमानस्य परिधिरस्य निर्गहेटिकः वातो वामनो वा गन्धर्वाः चित्तविमुक्तिहेते अमे सुमञ्जोऽस्ते अस्मिन् च वमादतः शुद्धोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानां शुद्धोदकस्नानं शुद्धाचमनीयं शुद्धोदकस्नानं गुरुभूमिः राजा वरुणश्चकारसोजाय बन्धानां वेदवाहपदे पादापतिधातवे करोतापवक्ता दया दर्शिता नमो वरुणाय विशुद्धो वरुषभाचा देवदेश वरुणजय सहस्रज्ञाः आसादता महान्तः देवनोदसुदरुषुषभिमुञ्चं त्वमुदसुकाव्यभूतिकृष्णानं समर्पयामि ओम धारापाताय नमः सर्वोपचारादि गन्धाशमस्मान् समर्पयामि पूर्वादिनादि सर्वोपचारादि गन्धाशमस्मान् समर्पयामि नमस्करोमि महर्षिवं कुर्यादः ओम विद्याजन्यापचोदीव्या साधुतो मत्सभूयिता समातष्टा समागम्या दैत्यराजाय विस्तरातस्यादूतसिद्धवाक्यमाकरणाश्रमः स्वकोदपादैत्यानामधिपन्धुलोचनं हेतुलोचनासूक्तिसन्धि परिवाहिता उमायवलादुष्टा केशाकर्षाभिवला तत्परित्रान्तः कश्चिदिवोस्ते परासाहन कव्यो प्रवापेक्षो यशुन्दरवीर्वादिशर्वाच तेनाज्ञाप्तुशीघ्रं सदेव्यो ध्रुवलोचनावृत्त्या सहस्राणां मधुराणां सतम्यो सदुष्टातां त्वां देवी दुहिनादिश्रीरां जगादोच्ची प्रयाहेति मूलं सिंहं संदयो नाचित्तिद्या भवति मत्प्रतापैश्वरी लवलामयामीशा केशाकर्षणविवलां देवी उवाच
दहते श्रीपीठो प्रभावले संपिता बलानय स्वामी तत्पर गति करो विहाम तिसुर्वासाय पुत्ता सुभद्रावत्ताम सुभोधुलोचनम हंकारेण कंपस्म साचकारं विकालता रावतम महासैन्यम असुरांगाम गावस साय कैस्थिता शक्ति पशुदैः ततो स्वगोपागतम नादम सुदैरं पाल संज्ञायं सिंहोनिया सवाहंकाः प्रहारेण दैत्यदासिं चाप्नान् आक्रम्याचार्येण जसोजगा महासुरांगे संसपादयामास अति केष्टांगे श्री प्रातः प्रहारेण स्नान सिद्धवान् भग दक्षिणपार्श्वे केतास्थिता परे गोचर जगोषां हिंदी शांति कृष्ण क्षणेत्रबलं सर्वं शनेता महामनातेन कृष्ण देव्या वाहनादिकोटिना सुत्वात्म संदेव्या निगतं मुलोचनं बलं च शेतं कृष्णं देवी कृष्णाता शुभोदयत्यादित्य संभवस्ताद्रा आज्ञापयामश्रु चन्द्रमण्डो महासुरो हे चन्द्र हे कुन्दबले गौरी भल्लायतो तत्र गच्छति गत्वा च समानीयतां रोगे शिष्यापि स्वाभद्वाय योऽसंस्योधि राशिष्यायुद्धे श्रीवीरश्रीर्नितां स्यामतायां निष्ठायां सन्धि च विनिवादे शीघ्रमागमतामित्वा तामथाम्बिकाम्बिकाम् भगवाजगन्धाय नमाभिषेकं समर्पयामि शुद्धोष्णानमो शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालस्तः स्वेनाः श्वेतः श्वेताक्षोर्वस्ति राय पशुपतये कर्णाचारमानवतारो